ये मनसे। काय जी? ओ किरण ला खाबो तो पूड़ी मिल गे। हाँ जी। त हमन काला जमाबो? ओ, डौका रोटी जमाबो। थोप थोप पे का तवा। थोपा थोप। हाँ, हाँ। बाबूजी, ए बाबूजी। हाँ किरण, का बात हे? बाबूजी, हाँ। जब ले मैं शहर ले आए हँव ना, तब ले मोला घर में एकदम बोर लगे गा। वाह किरण, तैं तो बिल्कुल नादान जइसे बात करथस किरण। अरे तैं तो जानथस बेटी। हाँ बाबू। अरे हमर घर में का चीज के कमी हे? कुछ चीज की कमी नहीं हे बाबूजी। अरे तोला इतना ही बोरियस लगत हे ना कि हाँ बाबूजी। थोड़ा देर टीवी ऑन कर ले किरण, टाइम पास हो जाए। टीवी नहीं देखों बाबूजी। वाह किरण, अरे टीवी नहीं देखों कथस? नहीं देखों बाबूजी। तब तोला कहाँ घूमे के शौक हे किरण? मोला ना, हमर गार्डन ला, हमर घर ला, एक बार अच्छा से घूम लेते बोलत रहेंव बाबूजी। अच्छा किरण, तैं तो मोर मन के बात बोल देस किरण। हाँ बाबूजी। साल भर के बाद घर में आए हस बेटी, अगर तोला गार्डन ही जाना हे ना किरण, हाँ बाबूजी। जाए बर तो जाबे किरण, लेकिन समय से पहिली घर आ जाबे, ठीक? ठीक हे बाबूजी। हाँ, अपन ध्यान रखबे। हाँ बाबूजी।